जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी ठीक ठाक हूँ संगवारी हो। अभी तो अभी शाम हो चुके हेबे और खाना बनाए के तैयारी चलत हेबे। तो संगवारी हो, हमर घर कोई आए हेवय, तो कोन आए हेवय, आप मन ला थोड़ी देर बाद में पता चलही। तो अभी मैं हा ए जगह चढ़ा चुके हंव दाल अउ चाय बचे हे, त माँ ला देवत हंव चाय गरम करके। तो माँ काय करत हे, कोन मन आए हेबे, तेला चलो मैं आप मन ला दिखावत हंव। तो संगवारी हो, ये जगह माँ अभी प्याज काटत हेवय, प्याज भाजी दादी दे के गे, बड़ी माँ दे के गे तेला। अउ संगवारी हो, तो देख सकत हो, ए जगह हे। तो संगवारी हो, ये मतलब मैं सब्सक्राइबर कहांव कि घर के कहांव? चलो तुही मन बताओ। तुमन फैमिली भी हरे अउ सब्सक्राइबर भी हरे ना। सबसे पहली सब्सक्राइबर है ना, हाँ। काबर कि हमन एक दूसरे ला नहीं देखे रहेन। अउ कुछ बोलना चाहत हस भोला? हमर भाभी के चैनल ला लाइक, सब्सक्राइब कर दो, जल्दी से 10K कर दो। क्या बोला तूने? तो संगवारी हो, सुन रहे हो ना आप मन हा, तो जल्दी से 10,000 सब्सक्राइबर पूरा कर दो, काबर कि मोर सब्सक्राइबर मन भी कहाथे। हाँ भाई, कैसी लगी? आ गया स्वाद? है ना? A few moments later. जय जोहार संगवारी हो, तो आप मन देख सकत हव कि श्रेया काय करत हे किचन में। आप मन ल दिखावत हव संगवारी हो, काय करत हस श्रेया? मैं यहाँ प्याज भाजी बनावत हव, त एला धो के कुकर में भरत हव। अउ बहुत दिन बाद पति देव ह ब्लॉग में आए हे, नजर नहीं होगा, ओकर आवाज आहे, अउ अभी तक आए नहीं है, तो आवे कि नहीं? हाँ, होना त ते पहली भाजी तो देखा। हाँ। एक कुकर हे संगवारी हो भाजी, हाँ। प्याज भाजी, चना, एती। श्रेया। श्रेया। ओती। आज अब्बड़ दिन बाद ब्लॉग शुरू करे हंव संगवारी हो, अब्बड़ दिन बाद। अउ सब्सक्राइबर मन, सब सब्सक्राइबर कहा कि का कहा, साक्षी मन आए रहिस हे, तो अब्बड़ टाइम ले बैठिस हे, मस्त लागिस हे। अउ पहली बार मुलाकात होइस हे संगवारी हो। ओमन हा, ते ना स्टेटस डाले होबे ना, त ना ओमन हा देखिस होही अपन ममा के मोबाइल में ना, तब से ओमन देखे चालू करे हे वीडियो ला। हाँ। अब पहली बार मुलाकात होइस हे। चल ले, ठीक हे, ती भात बनत हे इलेक्ट्रिक कुकर में दे। जोर से बोले करने। ए दे, ती काय करत हे, देख सकत हो संगवारी हो। अब मोर जाए बेरा होगे, थोड़ा दुकान कोती घूम के आवत हंव। जय जोहार संगवारी हो, बाय। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। संगवारी हो, ए जगह सब कोई खाना खावत हे। अउ अपन बोलत हव, अपन देवर ला दिखावा नहीं कहिके, देख लव, ए दे, दर्शन कर लव। तो संगवारी हो, वो ना ड्यूटी गे रहिथे, तेकर नाम से वो ब्लॉग में नहीं आवे ज्यादा। कैसे? नहीं जाना आज? ते कहाँ जानबे? अउ माँ दबावत भात साग। प्याज भाजी, दाल, आमा का अचार, हाँ। टमाटर के चटनी। हाँ। तो मैं खाहूँ संगवारी हो खाना। आप संगवारी हो, ए जगह सब्जी बन चुके हे अउ दे रहे हो खाना। अउ मैं ह एमा खाहूँ अपन खाना ला, थाली में नहीं खाहूँ, इसे में ज़्यादा खाना खिलाथे, तो फिर मैं कटोरी में खाहूँ। अउ ये रहा चावल, सॉरी, ये रहा चावल, अउ एक ही चम्मच खाहूँ संगवारी हो, ये दे, देख सकत हो, ठीक, ये दे। अब एला बंद कर देथन, चटनी ल ढक देथन। ओकर बाद एमा हे दाल, तो दाल खात हंव। हर दिन अलग-अलग टाइप के खात हंव संगवारी हो, तो रोज के ला ना दिखाहूँ आप मन ला। थोड़ा से दाल ज़्यादा लेवत हंव, प्रोटीन मिलही। ओकर बाद एला बंद कर देथन। अब लेबो सब्जी। सब्जी के मात्रा थोड़ा ज़्यादा रही, काबर कि ये भाजी हरे, तो ये जगह साइड में। तो संगवारी हो, ये हरे आज के मोर खाना, और ये रहा चम्मच। तो ये मोर खाना है संगवारी हो आज के, देख सकता, ठीक है। तो संगवारी हो, आज अतने ही वीडियो बन पाइस हे, तेकर नाम से मैं हा ये फूल वाले वीडियो ला ऐड करे हवा। और एला पहली के हरे संगवारी, मतलब 15 दिन पहली के वीडियो हरे, जब मैं हा पॉटिंग करे रहे हूँ ओ टाइम के, तो एकर बारे में आप मन ला थोड़ा से बता देत हूँ। तो संगवारी हो, एकर जितना भी फूले हुए फूल हेवय और मुरझा गे ना, त मुरझाए वाला जेन फूल हे ना, ओला मैं हा काटत हूँ, ताकि नवा अउ ओकर ब्रांच आही ऐसे करके, अउ जैसे कि अउ नवा ब्रांच निकले में मदद करही, ऐसे करके ना संगवारी हो, जेन मुरझा मुरझाए वाला फूल रहिस हे, तेला मैं हा काटत रहे हूँ देख देख के। आप मन देख सकत हव एदे, अगर मुरझाए वाला फूल फूले रहि गे ना संगवारी हो, तो अउ जल्दी से अउ ओमा मतलब कि फूल नहीं आवय अउ ब्रांच नहीं आवय, तेकर नाम से ना मैं मुरझाए वाला फूल ला तोड़त हवा, काबर कि ना मुरझाथे ना त पूरा एनर्जी ला ना मुरझाए में लग जाथे, त अउ ग्रोथ नहीं हो, तेकर नाम से ना मुरझाए वाला फूल ला मैं काटत हव अउ फिर जल्दी से ग्रोथ होही ऐसे करके। अउ संगवारी हो, मोर ना पिटूनिया के जेन ये गुलाबी कलर के दिखत हे, गुलाबी सफेद, तेन वाला फूल ऐसे तैसे हो गए, मतलब कि वो मर गए हे। तो फिर मैं ओकर आगे बताहूँ वीडियो में। अउ संगवारी, अउ कौन कौन से फूल ह हेबय अउ कौन कौन से नहीं है, तेनो ला मैं आगे आने वाले वीडियो में बताहूँ। तो आप मन ह जरूर से सब वीडियो ला मोर देखो। अउ कितना सुंदर दिखा संगवारी फूल मन ह, लाए में तो एकदम जबरदस्त दिखत रहिस हे। खैर, ये गर्मी में मर जाथे बहुत सारा फूल मन, ये सब ठंडी के फूल हरे, अब बाद में पता चलिस हे। तो संगवारी हो, एला लगाए के बाद देख सकत हो, पूरा गुलाब ह जगे हेवय, मतलब खराब नहीं होइस हे रिपॉटिंग करे के बाद। तो ये वाला पत्ता ह पूरा आहे संगवारी हो, लेकिन ना कैंची में एला छूना नहीं, काबर कि कैंची गंदा है और ना गुलाब ला बहुत जल्दी, मतलब कि जेन कीड़ा मकोड़ा है ना, तेन लग जाथे, इन्फेक्शन हो जाथे, तेकर नाम से। और ये वाला भी एकदम छोटे से अइसने रहिस हे, ये देख सकत ह। और ये अइसने हो गए, मतलब कि एमा लगाए के बाद, और एती से भी पत्ता आवत हे, एमे से भी मतलब कटिंग करना चाहिए संगवारी हो। एला ना छोटे जैसे काट देथन एदे तीर से, ये सूख गे रिहिस वैसे भी। और एती बर भी ये पत्ता खराब होवत हे, त एला भी काट देथन बिना कुछ हिलाए डुलाए, बाकी सब ला। अउ एला भी काट देथन, अउ एला भी काट देथन। ओकर बाद पूरा नया पत्ती आही संगवारी, पूरा नया पत्ती आही। आप मन देख सकत ह, ये दे, एला पहली से ही काटे रहिस हे नर्सरी वाले ह, तो ये सूख गे। अउ एकर बाद ना देखबे कहीं से भी एमा निकलही कुछ ना कुछ। अउ ये ना संगवारी हो देख सकत हो ग्राफ्टिंग वाला हरे, मतलब कि ना दो कलर के फूलथे ये ह एके ठन में, तो ना करके लगाए हेबे। तो फिर मैं एला लगाए हूँ ढंग से। ओकर बाद ये रहा शो पत्ती मन, एमन में ज़्यादा कुछ छेड़खानी नहीं करे हूँ अभी फिलहाल। जितना पता रहिस उतना करे हूँ, कटिंग करे हव। ये देख सकत हो, वो दिन कटिंग करे रहे हूँ। तो संगवारी हो देख सकत हो, वो दिन कटिंग करे रहे हूँ मैं ह। और ये हरे गुलाब, दो कलर में फूलथे ये दे। ये ना गुलाबी और ऑरेंज में फूलथे, लेकिन सूखे के बाद पीला दिखत हे। और ये हरे एकर कटिंग, तेला ही जगह खोज के देखत हूँ कैसना होथे ते। हो जाही त अच्छी बात, नहीं होय लेकिन। चलो संगवारी हो, मिलथन बाद में। तो संगवारी हो, वो दिन लगा रहे हो ना, मैं हा वो वाले फूल के, गुलाबी अउ भट्टा कलर के फूल के, दे वाले फूल के टुकड़ा ला, तो कुछ इस प्रकार से होए हे अभी। अब बाद में देखबो जड़ आहे कि नहीं। अउ नारियल के कोकोपीट बनाए रहे ना, ओला तो डाले रहे हो, वो हल्का हल्का वो पानी डाले ले लगही मोला, सूख सूख गे तेकर नाम से। अउ ये मा फूल आही संगवारी हो, देख सकत हो, ईच में रही के ये मा फूल आही। अउ एमे फूल ला, एकर फूल ला तोड़ देथव, ऐसे में ना पोषक तत्व अंदर जाही एकर, मतलब नीचे से ग्रोथ करही, जड़ ला निकालही। त एला काट देथव मैं हा फूल ला ऊपर से, अउ एकरो फूल ला। बाकी सब ठीक है। तो संगवारी हो, एला मैं सिर्फ अइसने ही डाल दे रहे हूँ, तेकर नाम से सब्बो एकर जितना भी कटिंग रहिस, वो सब्बो मर गे। ओकर लिए अलग से हार्मोन रूटिंग पाउडर आथे ना, ओला ऐसे डाल के ओमा ऐसे गोभे ल लागथे, तब जाके एमा जड़ आथे। त फिर वो मोला आइडिया नहीं रहिस हे, मैं सीधा कर दे रहे हूँ, हो तो जाही ऐसे करके। लेकिन नहीं संगवारी हो, आप मन ह इसने बर्बाद मत करू, अगर नहीं पता होही ता, अगर पता होही तो मोला अउ जानकारी देहू कि मैं का कर सकथव तेन ला। ठीक है संगवारी हो, ऐसे में एक दूसरे से ही हमन ह सीखबो। तो चलो संगवारी हो, जगह समाप्त करत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।